जी नमस्कार, कैसन मानी रहुआ सब। उम्मीद करता नहीं कि अच्छा हो। कब इंतजार करत हो बोले कुछ बोला सनी एकदम पक्का। लेकिन बड़ा हम हाला बड़ा हाला एक जना बड़ा हाला कइले रहे एकदम फेसबुक पर छिटा देले रहे कि हो गइल एक सब जना आ एक रहे हैं जना आंधी एक जना लेके। हाउ ना कोठा पुत। हाँ, आंधी एक लेके जना आ हाउ रहे ना। हैं धुरंधर भैया के साथ। लेकिन सुने में ही आवता कि धुरंधर भैया के माने ब्लू बीट से पूरा गाना डिलीट होता। सुने में ही आवता कि चैनलों कहीं डिलीट मत हो जा। हम बता दी कि ब्लू बिट कंपनी विवेक सिंह के है, उनका मैनेजर के आई कंपनी के। जब चैनल तू लोग खोलबलो तो ओइ पर एको धुरंधर भाई के गाना नहीं लौकत। सबसे ज्यादा व्यूज वाला गाना केहू को वो चैनल पर बात नीलकमल सिंह के। ठीक बा। ओकरा बाद केहू के नहीं के। ओकरा बाद बाड़े हमार ई चीनी चीनी जी बाड़े। अब ओकरा बाद कुछ देखी वो अलग मैटर बा। लेकिन ई सोचत हो बोले तू लोग कि आखिर डिलीट काहे होता। माने मामला का बा सब कुछ तो सॉल्व हो गई रहा। हाँ। फोटो वोटो साथ में डलात रहा, गाना आवता राजकुमार भैया हमार और ई पंकज भैया के साथे आके डील कर लेले बानी चप्पल पहन के। अब गाना हमार आई। माने लेकिन माने एक नु बाइक जब तू लो सबसे पहले एकरा कंपनी में जाके चाहे एकरा पर्सनल प्रोफाइल पर कबो कमेंट करलो जे ते बाबू कम से कम ऑफिस में जाता रे तो कम से कम चप्पल पहन के मत ना, जो। ठीक बा। जब जब इतना सही रहला तो आखिर धुरंधर भैया के गाना डिलीट काहे होता। ठीक बा। तो ई जब जब अकेले जाला नु यारवा बिना धुरंधर भैया के ले गले जब जब अकेले जाई तो नाश जरूर करी। हां, ई भाषमा सुर हवन जेकरा मुड़ी पे हाथ धरेला उहे जरेला। ठीक बा। तनिया से बात करिए कि आखिर गाना काहे डिलीट होता। हो सकता कि एग्रीमेंट में लिखल हो। सुने में इहो आई रहा है कि एग्रीमेंट में साफ साफ लिखा रहा है कि अन्नपूर्णा फिल्म्स और ब्लू बीट कंपनी से गाना ना आवे के चाहिए। लेकिन हमार धुरंधर भैया कॉलम लेके अन्नपूर्णा के काट तले आ ब्लू बीट के रहे देले रहे। ठीक बा। ई ध्यान मत दियल तरिया से धुरंधर भैया से मजाक हो जाला। ठीक बा। हां, ए महाराजो में काटल बा रतिया में एग्रीमेंट जे पढ़ले हो देख लियो लो हेंगे काटल बा। आज शाम के फैसला आवे के बा। आज शाम तक ले फैसला आवे के बा। आज सुना था नहीं कि अगर फैसला धुरंधर भैया के पक्ष में ना आए तो धुरंधर भैया जइयन सुप्रीम कोर्ट में। इहो सुने था नहीं कि उनके लिए पहले ग्लोबल म्यूजिक जंक्शन सुप्रीम कोर्ट में। अच्छा, एक और हमरा के बात बताई। सुप्रीम कोर्ट जा चाहे हिंदुस्तान के कोनो कोर्ट में जा। जब तारा के दिल्ली के हाई कोर्ट को आदेला बाजी 2.5-3 साल तारा नहीं गावे के। अगर गावहू के बा तो इनकर गाना के एग्रीमेंट जितना कहले बड़ा उतना दे दो। ओकरा बाद ई चाहिए तो तू गाव तो इनका कोटे कोटे घूमला में कोनो फायदा बा। अरे देखी जो साथवा में 1200 एक और बात सुनी, कौन चालाकी निभाले बड़ा सुनी। ई चाहता रहनु कि 2 साल के बाद बा 25 ले 1 साल बिता देता नहीं कोटे कोटे घुमा के आ 1 साल पवन सिंह से लड़ाई कर ले बीत जाई आ ओकरा बाद हमर रेडियो खत्म हो जाई। तो यूट्यूब पर बनल रहे खातिर भी बहुत सारा गेम खेले ले धुरंधर भैया। जैसे कि देखबे कहीं होई का वीआर म्यूजिक से उड़वा दे गाना उड़वा दे आ ओकरा बाद 24 घंटे के बाद गाना आ गए। माने इनकर खेला इहो खुद ना जान सकेले जे कौन खेला है। ठीक बा। लेकिन जॉन भी भइल बा ओकर फैसला जल्दी आई। अब का जाने काहे डिलीट होता है। एग्रीमेंट के वजह से डिलीट होता कि फैसला आ गई। तो एक और बात सुनी ना जिसमें पवन पांडे, धुरंधर भैया, विवेक सिंह और 3-4 जना लौकत लो फटुआ में। वो फटुआ में तो विवेक सिंह रहबे कइला है। कानून शॉर्ट आउट करावे करे लो। तो हो सकता है कि फैसला आ गइल तो कहले वही ग्लोबल म्यूजिक जंक्शन की तरह कोई एको धुरंधर भैया गाना ना रहते। तो यारवा मानी की भाई नु ह दिल से पूरा गाना डिलीट कर ए भाई लेकिन ये तोरा के गाना डिलीट करा के भगा दी है सोन। गाना डिलीट मत कर। लेकिन ये आवता कि सुने में कि स्ट्राइक मार के डिलीट होता। वो सब स्ट्राइक से होता। अब का में मामला बा कोनो अपडेट आई तो एकदम बहुत जल्दी अपडेट आ जाई। गाना लेकिन एको नहीं है अभी ब्लू बीट कंपनी पे जाके देख लो। लेकिन अन्नपूर्णा पर अभी बा। बाकी हमरा हिसाब से जब एग्रीमेंट भइल बा तो सब कंपनी पर से उड़े के चाहिए। हाँ, आना तो सब कंपनी पर रहे के चाहिए। बाकी कोनो अपडेट ई का एक तरफा वाला काम का होके चाहिए कि तो ब्लू बीट पर से उड़ल बा तो अन्नपूर्णा पर से उड़ो आना तो दोनों पर रहे के चाहिए। जितना जगह से रिलीज कर सब उड़े तो सब उड़ी तो धुरंधर भैया का पूरा पैसा भर जाएगा। ईएमआई कुछ ना भराई। ईएमआई पैसा लेके कंपनी के दे दले। पैसा लेके गाना कंपनी के दे दले। अब का जानता उड़े चाहे कुछ हो पैसा मतलब नहीं है। एगो डिफेंडर लियल बा। बाकी कोनो अपडेट आई नु तो जरूर बताओ। जे तू चैनल पर जुड़ल रहो, सब्सक्राइब कर लो, बेल आइकन दबा लो। मिलते नहीं अगला वीडियो में।